तैयारी क्या करूँ? गुरु के वचन ने बताया मेरा माता और पिता ने। उसी ही जन्म में कहा कि न्या रखने आपणो गुरुदेव ने दीदो है वचन, उसी को आगे बढ़ा के चालू। गुरु ने दीदो है ज्ञान है, उसी को आगे बढ़ा के चालू। वही है धर्म का प्यास है, बुझा ले रे प्यारे। जैसे कि न्या रखिन मीराबाई जेहर काजे पाणी बन गलो महाराज। त्यो सो आपणो काजे गुरुदेवन एक विश्वास रहणो जे गुरु पर आपणो कि कोसले भी जागे आपणो काजे वाचा लेसे। जेहर समझिन पी जाओ सो आपणो बाकुन ऊपर वालो ध्यान राखो से कि ना काजे कष्ट करनो। आपणो ते न्या राखिन जीपू कह देतरी महाराज की काटो काई छे और काकरो काई छे, आपणे दर्द कहणे बाजरियो। आपणे जीपू कह देतरी ते हेरे ने करी कहणे बाजरियो जो भजन की। माता हुई दयाली तू, तूने मुझे सिखाया, तूने मुझे जन्म दिया, तूने मुझे पालनहार किया। मतलब कि पावी तुम इसका मतलब कि रस्तु भी देखाड़ी, चालने भी सिखाड़ी, और कसो सुणो माणस साथे कसो रहणो, जो भी आपणो काजे माता देखाड़ी। का कि माता और पितन आपणो कापकुर भी कथा होता है। फाटलो छिंदरो पेरो से आपणो, ती भी आपणी माता कोसे कि बेटा यो डगलो फाट्यो लाव सी दम रे आराम से। काई कोसे? आमा हो यो डगलो फाट्यो रे, पिरिया लाव सी दमस। बेटा, सी दम कोसे। एने माता ने काकी न्या राखीने आपणो काजे महाराज ओसो देखाय कि आंधारी ही दुनिया छे और आंधरा इना रस्ता पर काई भटकने आपणो। ती पिलाया मुझे गुरुदेव ने प्याला, पिलाया मुझे गुरुदेव ने प्याला, अमृत समझ के पी लूं रे मुझे भवसागर का बेड़ा पार। जैसे कि आपणे न्या राखे, अमृत समझीन पीसू, तित्यारु महाराज नीति दूध समझीन पीसू, ती काई नी है, आपणो अमृत समझ छे आपणो काजे गुरुदेवन जो पहले, मतलब कि गुरुदेव जो प्यालो बनावतरू, तेरो काई महत्व रतलो और पीणे न कारण काई हेतलो, जो भी आपणो काई जाननो पड़से। जैसे कि न्या राखीन, माता पिता ही भगवान छे, माता ही पिता ही गुरु छे। चारों ही धाम तीर्थ कर ले, वो तो भी तुझका जे कोई किसी के जाने के, मतलब कि काको भी तुझे जाने जरूरत नहीं। घर बैठा आपणो माता और पिता की सेवा कर लेसु, वही ही भगवान कहना पड़तलो। कसो चालनो सिखाड़िया माता पिता आपणो काजे, कसो रहनो सिखाड़िया, कसो बोलनो सिखाड़िया। काको है तिना काजे काका को, बाबो है तिना काजे बाबा को, डाहला बाबा है तिना डाहला बाबा को, डाहली आटिया है तिना डाहली आटिया को करी बुलाड़िया आपणो काजे। आपणो न्या राखीन जगत काजे आज वारली बात माणसो काजे देखाड़ जा आपणो। वारली बात कदी माणसो काजे देखाड़ जा आपणो, ती ओसा माणसो कही रिया कि हेदरी ही झूठी छे। एने भोंडली बात कदी आपणे देखाड़सु ती, ते महाराज तो जुदी वारी बात देखाड़ी करस। पिलाया मुझे गुरुदेव ने अमृत का प्याला, पिलाया मुझे गुरुदेव ने अमृत का प्याला। अरे कोई किसी का जहर दे तो मैं अमृत समझ को पी लूं, कहना पड़तो न्या राखे। कहा कि आवला भी आपणो रोड़ता रोड़ता छे महाराज, ने जाणो भी रोड़ता रोड़ता छे। तीनी जगत मा कोई ज आपणो कर्म करू, कुदू आपणे घर आवतो होय, तिना काजे बसाड़ू, तिना काजे चाहा पाऊ, तिना काजे खाणो खावाड़ू, ते हेयत ते सबसे भारी पुण्य छे। एने तिना काजे आपणो कम से कम पाणी गिलास तक नी भरीने महाराज आपजे, ते हेयो काई आपणो पुण्य हित रह्यो। तित्या तिना राखीने आपणो राक्षस की राक्षस पछा रखने वजरी आपणो। तिना राक्षस मा कथा आपणो काजे बारथ निकालणो करीन। एक बार राम काजे इनी जीभ पर मेक लेवो, इना मुंह पर मेक लेवो, ते कदी राक्षस अंदर जाय नी कहणो पड़तो। पिलाया मुझे गुरुदेव ने प्याला, उसी को अमृत समझ कर पी लूं, भवसागर का मुझे बेड़ा पार हो जाएगा, कहणो पड़तो। ती कहना तो असो भी कही देने राखी कि पत्थर पूजूं तो हरि मिलूं, मैं पूजूं तो पहाड़। पत्थर पूजूं तो हरि मिलूं, मैं पूजूं तो पहाड़। अरे ऐसा पहाड़ पूजूं कि पूरा गिरनार को वश में करूं। काई कोतरा? वसा कोतरा। ती पत्थर पूजने से नी हरि मिलने बाजरियो। पण हरि ते केत्यार पूजने, हरि ते केत्यार मिलने महाराज? पत्थर पूजे तो हरि मिले मैं पूजी तो पूरा गिरनार। तो तसे न्या राखीन दगड़ा भी पूजा करी आपणो। तो ई दगड़ा में किनी पूजा करी आपणो? बाखुन इनी कड़वी सी वात मा और कड़वी सी ज्ञान मा शब्द की माध्यम से दिसरा काजे रीस भी लागतरी कहना काजे, एने कहना री भी रीस लागतरी। ते हेरेन करी कहना पड़तरो कि आखा भी तत्र आपणे न्या राखीन छे, शिव भक्ति मा छे, एने शिवन लीला और शिवन कार्य करता आई री आपणु। एने जो शिव भगवानन ज्ञान काजे लीन आपणु फिरने बेजरी आखा भी। ती हेरेन करीन कहनो पड़तरो मारे न्या राखीन। सब भी तोतरा एकु चीज काजे नी विसरता महाराज। कोई तर कोई तो समय पत्थर पूजी तो हरि मिले, मैं पूजी तो पहाड़। तसे महाराज दगड़े करीन ढोसी ढोसी आपणु कदी नी विसरता महाराज। तित्यार कार पत्थर कित्यार पूजने आपणु माणसो नी मंदिर बन सकता। बनसे भी नी राखी माणसो मंदिर। बाकुन तसो शब्द पालन करनो पड़से, तिना काजे भरनो भी पड़से, और तिना काजे आपणु काजे मन मा कथो निकालनो भी पड़से। तित्यार राखी पत्थर पूजी तो हरि मिले, मैं पूजी तो पहाड़। कतरो तसो न्या राखी तित्यार आपणु काजे न्या पहाड़ भी थोड़ो घणो जोड़से। असो ते आपणु भी लागतरो। पण आपणु काजे आज न्या राखीन आपणु कोई रे की बारसो बसने आपणु जाजे, लेटरिन करने जाजे, ती तिने दगड़े करीन ते आपणु दाढ़ी ते अलग कर रे। तेरो अर्थ देखाड़ दो मेस काजे, एने तित्यारी मेसे थोड़ी घणी ज्ञान देखाड़ दो कि महाराज असी बात छे, तित्यार आपणु भी तेरो लीला अपरंपार कर जे कोई कि असी बात छे महाराज, आमुक मालूम नहीं थी, तो मैं देखाड़ दे बस। हरि मंदिर मा जाजे आपणु, गुरुदेव मुझे सदा के लिए आशीर्वाद देना। असो कही रिया। पण सु दगड़ू काई करने आपणे न्या राखी दगड़ा ते लेटरिन करे ना ढोसी नुसी रे। ते आपणु काजे कां तो भगवान पारे। तसे न्या राखीन आपणु काजे गुरुदेवन ज्ञान भी करनो पड़से। आखी रात आपणु भक्ति करजे, ती सोवे, मतलब कि सोवे आनंद फायदो है तेरे कहनो पड़तो। काई? आखी रात भक्ति करजे, आखी रात भक्ति करजे, ती सोवे आनंद फायदो है तेरे कहनो पड़तो। और कहना कहना ते पुतला, काल पण थाड़ा भजन गाने गेले ती, जैसे कि मैंने आखिन झोटा ने, जैसा, जे कहा कि जे मैं झोटा ने, वो दे थोड़ा थोड़ा के, नहीं कीजिए। ती सो गुरुपतो, नहीं की, सो गुरुपतो महाराज है, मोड़ा देवा से। महाराज आपणा आखी रात भक्ति करिया, ती फायदो का ही को। ती हतरो कहे आखा, मतलब, कहो ना सो, आखान काजे कहियो दुई शब्द कि महाराज आखी रात आपणे भक्ति करिया, ते फायदो कतरो ही और कतरा पैसा में फायदो ही कहती। फायदो काई है नहीं, सु आना फायदो है तलो। बाखुन मैं नी कहियो, का कि छे गुरुपत वाला माणसे आपणो काजे नी देखाड़ता, ते आपणो काई तीनो काजे ज्ञान देखाड़ने। तीनो काजे कदी मालूम रहे, तित्यार चेला नो काजे मंदिर पर, मंदिर नो दरवाजो, खिड़की तो खुलने देखाड़ दे महाराज, बाखुन छे गुरुपत वाला नी देखाड़ता, ते आपणो काई तीनो काजे देखाड़ने। ये आपणो तो देखा नी सकता कि नहीं होगा तो। काकी चेने रखीन, गुरुपत लीन, आपणो काजे पूछ रिया, ते महाराज न्या गो तो न्या असो हेतरो करने आपणो काजे कही दे, ते आपणो बाबा वारली बात छे तारी कहनो पड़े आपणो काजे ज्ञान। बाकी ते असा कही दे न्या रखीन कि आखी रात भक्ति करे महाराज, कतरा पैसा में फायदो ही। ते आपणे पैसा कमाने जातरा कि भक्ति कमाने जातरा? भक्ति ते जो छे न्या राखीन की, जैसे कि मीराबाई काजे जेहर आपला ती, आज मेसे भी असो लागतो कि आज भी तारे भरोसे छे अने काल भी तारे भरोसे छे। सासे भी उदार छे और शरीर भी उदार छे। काई? जे सासे भी उदार छे और शरीर भी उदार छे। मिट्टी का शरीर मिट्टी में मिल जाने छे आपणा आज भी अने काल भी। ते हेरे करी कहणो पड़तो कि पांचू ही तत्व काजे एकु तत्व काई काकी एकु तत्व में आके माणस अटकी री कतरा बाखुन जैसे कि न्या राखीन जो प्रथम पूजने वालो गणेश भगवान छे, काकी पार्वती माता ऊंगेवणे करीने जाई रही हती, अने पछो गथु शंकर भगवान आवीने गणेश भगवान नो सिर उड़ाई, मतलब कि तोड़ी गवाय। ते पार्वती आवीने पूछे शंकर भगवान काजे कि महादेव तू जे काई करियस, पति देव तू जे काई करियस। ते पार्वती माता काजे पुत्र जो कुण हतो, તમારો પુત્ર થશે, कुण कहणे? पार्वती माता। ते पार्वती माता पुत्र करी कोई, ते शंकर भगवान काजे नी मालूम हतो, ते पार्वती माता जो गणेश भगवान छे, गणेश भगवान छे, ते गणेश भगवान ते पार्वती माता मायावान पुत्र बणलो छे महाराज। ते मायावान जो पुत्र बणलो छे, ते वतेन शंकर भगवान, गणेश भगवान मुनका ती थोड़ी वारली वात छे, ते हाथी ने मुनका का बसाड़ियो छे। जो भी आपणो एना काकी जो मुनको छे महाराज, आपणे या जीभ छे, जीभ पर सरस्वती मैया बसी रे करे कतरा ने। यानी काकी तो 36 कोटी देवी देवता मायने गुरुदेव दे दरो छे आपणो काजे ज्ञान की तुम काजे मारग ते सही मिलने बाजरी, बाकुन तुम हाथे करीने सुनने बाजरी। ते आपण याद राखी महाराज, करने काई, कसा करने तिना काजे, और कसो देखने तिना काजे। ती महाराज, हेयो भी थोड़ो घणो आपणो काजे हेरनो पड़से। मैं ते देखाड़ दीस थोड़ो घणो। बाकुन, माणसे जे कसो, मतलब कि गणेश भगवान जो सिर काटियो, मतलब कि शंकर भगवान जो सिर काटियो, ते मुनको ते चात पड़्यो छे महाराज। ते हाथी मुनको का बसाड़लो? जो आपणो काजे ना मगन, जो मगन गंगट छे काई, जो मगन गंगट छे, एरे पर चढ़ीने देखनो पड़से महाराज, ती आपणो काजे पार आवा छे। एने ती आपणो काजे शब्द माननो पड़से कि जो कहा बनलो छे, जो कहा करलो छे, जो कहा हेलो छे। तो प्रथम पूजने वाला वात छे जी। का किन्या रखीने ते आपणो माता पिता ने ढोसी पछो लाद दे रिया कि बाबा, हेमी मैं जुवान हे ज्यू, मैं मारी लाड़ी बनाई देऊ, मैं सांग्या कर देऊ। हतरी ते वात करी रिया पीरिया, काई करी दीसो। जापा कोण है ती पीरिया काजे मीरी बराबर चरखो लागे। ती न्या राखी मीरी बराबर, न्या राखी मीरी बराबर चरखो नहीं होने आपणो काजे। न्या राखी आपणो काजे गुरु एक सेवक बणीने आपणी सेवा करने बाजरिया कोई माणसो। और सोकर सारका, मतलब कि गु सारका, गुआ बणी रोसो महाराज, ती त्यार आपणो काजे भक्ति आइसे। कहानुस कसे कि तारी रांचुदो कहते आपणो चीज शब्द भी सुणनो पड़से। एने कहना काजे आपणो महाराज हसा, मतलब कि भाई, ए पीरिया हसा मा करू भी कहनो पड़से आपणो काजे। ती त्यार आपणो काजे सदगुरु काजे उखाइसे महाराज। नीती जसे कि न्या राखीन मीरा, मतलब कि जसे कि न्या राखीन जलाराम बापा ने वात करे ती, जलाराम बापा काजे खुद भगवान प्रगट हेलु। जसे कि साधु संतु आखा भी खाणे, मतलब कि प्रसाद अतिथि खाणे करीने बसला हता। एक डाहला बाबा नवतार दिन आवीन गुरु, मतलब कि भगवान मंदिरे आयु, ते आखा ततरा संतो खाणे बाजी रिया हता, भजन करने बाजी रिया हता। ने भजन करते होय जो साधु आयु, अतेन जलाराम बापा काजे कोई आजे हेरा चेला किने किने एक साधु आई दी जो खातो नी हसे, ती कहा नी खातो हसे। ते अतेन जलाराम बापू कोई कि तू से काई जुए? मांगे तू मंदिर में मांगजी, तू बारथ जण मांगे हसे। काई? मांगे तू मंदिर में मांगजी, तू बारथ जणी मांगे। नीती नी आपस। ती भगवान कहलु कि मैं मंदिर में मांगीस, बारथ नी मांगोस। ती काई मांग्योस? भगवान कोई नी इतरी बात को। अतेन इतरी वार भगवान कह्यु कि अतरी बुढ़ापा में हेजू मैं, आज तक मारो रोटी पकावणी खुद, मतलब कि रोटी पकावणी ने मारा खुद नहीं है। असु भगवान जलाराम बापा काजे कही। जैसे कि जलाराम बापू, अते भगवान कही कि, मतलब जलाराम बापू कही कि तुसे काई जुवे ती अस। भगवान कही कि मैं से तारी पत्नी आपते अस। काई? मैं से तारी पत्नी आपते अस। जलाराम बापू, माताजी घर में रोटा करती हती। जलाराम बापू जाए पूछ्यु कि माता कही ती काई अस? एक साधु आई री आपणे घर बाकुन, एक मांग कर री अस। ते काई मांग कर री? आप दे, आपणे पास रेट छे, धन दौलत छे, सब छे, ज्ञान छे, आप दे, काई? अतन जलाराम बापू काई वात पूछे, सोये धोड़ी रे वात देखाई ने कि तू से मांग री अस? ते प्रभु मतलब कि आपणा मंदिर में पधारी गुरुदेव अतरा वर्षों की बाद में से आपणो भक्ति करने की बाद में ती भी आपणो न्याय जो उखी नहीं सकता, ती केतेर आपणो वक्षो से, ती माता कोई कि मैं जाने तैयार छे। गुरु जलाराम बापू हाथ धरीन भगवान काजे हाथ धराई दीधु कि लीजा जी मार पत्नी अस। एन आपणो तो न्या बारले महाराज रांचुदो कोई दे कहानो सीधे ते भणी ते आपणो मीरी बराबर बबड़ी ते मीरी बराबर न्या बबड़ा आपणो गु बराबर गुआ रोहेन बुला आपणो दे दाड़े आपणो धागो नाखने जाजे ते दाड़े काई कोई गुरुदेव आपणो काजे कि सोकरन चा जण पिता महाराज, सोकरन चा जण पिता गुआन चा पीजू। काई कोई री? सोकरन चा पीजू, गुआन चा जण पिता। ते चा कथा समझी जाऊ आपणो। गुआन चा पीणे बंद कर देऊ। मतलब कि सोकरन चा पीणे बंद कर देऊ, गुआन चा पीऊ। ते न्या भी आपणो काई थोड़ा घणो फरक पड़से। जैसे कि शेषनाग भगवान, मतलब कि शेषनाग कद्रू भगवान रा पुत्र से कहणा पड़तो, कुण? शेषनाग। मंदिर में आपणु दूध चढ़ाई रिया, पूजा कर रिया, आरती उतार रिया, मंगल गाई रिया, भजन कर रिया, पूजन कर रिया, सब तत्र कर रिया, आपणु याद राखी मंदिर पर जाए। एने खेतों में एक जियो जहरीलो चीज छे कोने आपणु मार रिया तेरा काजे। ते महाराज, पाप ते आपणु छूटता नी, पुण्य ते आपणो काबे हेतो नी, पाप ते ही आखे पकड़े। पाप है महाराज, माणस आपणो भी कीड़ी थो लगाड़ी कुंजर तक काई, कीड़ी पर थो लगाड़ी कुंजर तक पाप है री आपणो। इतरो इतरो तो पाप हैसे बाकू ने, न्या राखी जीवतरा काजे आपणो पेराणो लेन दौड़ाई तेना काजे मार पीट कर रिया महाराज। तित्या जी बहुत मोटी पाप है री। एने जो पाप और पुण्य, मतलब कि जो पाप करने करी गीता में भी निकलो ने, भागवत में भी निकलो ने, शिव पुराण भी निकलो ने है। 18 पुराण, 16 शास्त्र में, काहना में निकलो ने महाराज। 18 पुराण, 16 शास्त्र में काखुर में निकलो ने, गीता में निकलो है, महाभारत, शिव पुराण, गीता में काखुर निकलो ने जो। पाप छे कि पुण्य छे? जो आपणु मारी रिया है, यो पाप छे महाराज। एने न्या राखीने आपणु खेतों में देखाय तेना काजे आपणु मारी रिया महाराज। ते तेना काजे मारनो नी भगवान। दुई हाथ जोड़ीने आपणु भगवान ना नाव लेसु थी भी सु आपणु कथु आमा सेट हो जासे, बाकुन आपणे पर कोई कार्य करने नी आवे महाराज। तिना राखीने ओसो भी देखना में क्यों। बाकुन आपणे तिना कहते आपणु पाप करने नी विसरता कदी भी। ते जो कई आपणु कई भगवान कई आपणु काजे पार कर देसे, कई नी करे महाराज। कद्रू भगवान 900 अंडा प्रकट कर लुको है महाराज। एमे तुम अगली डायरी कदी चेक कर दी, चेक कर जो, ते मारे पास पड़ रही। मैं कद्रू भगवान काई छे, हमें तुम काजे ना आवे, तुम देखजो थोड़ा घणा कि कद्रू भगवान कुण छे। कद्रू भगवान कहाँ प्रकट कर लू, कद्रू भगवान कुण छे? ते मैं घणा माणसो काजे पूछी भी री, मैंने घणा काजे शिकाड़ी भी री, क्यों शिको थे शिवा महाराज, एने पूछे तो पूछ लो अपना गुरु काजे। गुरु जतन बाबा काजे भी फोन लगाने पूछे तो पूछ लो, एने बाबा जी से तो शुभ हरदास महाराज पीपलपाणी फुलझरी वालो कोई री, एने गुजरात छे, एने चू भी तारू चेलू छे, एने तो धागू भी तेरू नाख दोष। अतरी बात छे जानती। जे तो गुरु जतन बाबू कही देसे कि बात सही छे। मार्गदर्शी करने महाराज, तिनी आराखीन गु बराबर गुवार भक्ति करशो आपणो, नी तिनी आराखीन मीरी बराबर चौकाए फिरसोर, जे नी आराखीन चोड़ा भजन कोई दे माणसे कहना कहना, ती चोड़ा भगवान, जे चोड़ा भजने जे निकला छे, जे कुण निकलो छे कोनी कहना कहना का जाम गंजा जा पिछड़े महाराज बाकुन खुद नी देखाड़तो। चोड़ा भजन कुण निकलो छे कोई ती महाराज खुद नी देखाड़तो, तिनी आराखीन थोड़ो घणो तेरो भी आपणो काई जाननो पड़े। कबीर, जैसे कि कबीर पंथ छे, राम पंथ छे, का कि राम पंथ छे, असन्या पंथ लेकर 18 पंथ छे साड़ी, मतलब कि 18 पंथ छे, 18 पंथ में मैं कोई री कि माणसो काजे नी मालूम है, ती मैं भी देखाड़ी तीनों काजे कि एनी आपणे कम से कम जानसु भी तेना काजे, ये पंथ काई छे, गुरु काई छे, चेलो काई छे, ते आपणो काई ने ओखाय छे। 12.5 पंथ छे, तिन्या भातजी और भी छे काना काना, गायत्री परिवार भी छे काना काना। इनुक मैं जो पूछ रही कि महाराज, जो भातजी बाबू छे, मतलब कि भातजी बाबू सी मानायत रू, एने वसरा दादा सी मानायत रू। ती भातोजी बाबू 12.5 पंथा छे, ती कहाना अखाड़ा में, मतलब कहानी अखाड़ा में वस्तु करे पूछी माणसो काई नी देखाड़ता। ते सो देखाड़नो जुए। एमी थोड़ा घणा मोटा दाढ़ी ने जटा ने राखी बसो ने कानो में से पूछना कि महाराज जो काई छे, ते मैं काई देखाड़ता। ते मारे थोड़ी घणी ज्ञान रहे, ते मैं देखाड़ीश। नी ते मैं अतरा मोटा डोटा ने डाडिया ने बदा भी मारो काई फायदो छे। तित्या ते पछा आता तसा राक्षस बनने फायदो छे राखीन। जो मुनको ने झोटा ने आखा डाडी ने मुनको ने बुढ़ा ने आपणो फिर से फायदो छे महाराज आलती। न्या राखी महाराज टीकू लगाने से महाराज नी बनतो, न्या राखी तिना काजे ज्ञान भी मालूम जुनो जुए, तिना काजे तत्व भी मालूम रखनो जुए कि जो कहना तत्व सी पांच तत्व आप छांडिया करी, पांचों तत्व से आपणो निपार है जाजे महाराज। शिव भगवान जो पुस्तक छे तेरे में आपणो काजे देखणो पड़से उतरीन, तित्यार महाराज आपणो पार हेवाय छे महाराज, नी ते आपणो काजे पार नी हेवाय, नी ते आपणो नाह्या धोया क्या है अंदर किट्टी, मतलब कि नाह्या धोया क्या है अंदर तारू मयव नी जाई री। तसे कि न्या राखीन माछो आखु दाड़ू पाणी में तेरतो फिरे, माछा काजे पाणी प्यारो, माता काजे पुत्र प्यारो, भगवान काजे क्या प्यारे? मैं तुम मेसका देखा जो थोड़ा घणो निखिल। माता काजे पुत्र प्यारो थी, भगवान काजे क्या प्यारे हसे? ते तुम मेसे देखा जो थोड़ा घणो। ते हेरें करीन कहणो पत्र कि माछो आखु दाड़ू पाणी मा फिरिया करे महाराज बाकुन तेरो अंदर विसड़ो की विसड़ो गंदाए, तो से नी आपणे अंदर तामा और पित्तल वटवा छे, इनु काजे भी आपणु धोणे कुसित करनो छे महाराज। नीती नाया धोया क्या है, कतरो तो से जो आपणो ऊंगण भी फायदो नी महाराज। ती हेरेंग करी कहनो पत्र, एने वीडियो बदनाम होई जासे। एने जय सिया राम, सभी भक्तों काजे जय सिया राम।